हेलो दोस्तों, फिर आप लोगों के लिए आशीष यादव का ट्रैक पे ही हरदिया के टोनवा वाला पे गाना लिख के रेडी हो चुका है। देखिए ये मुखड़ा है, ये देखिए फर्स्ट अंतरा, ये देखिए सेकंड अंतरा, ये देखिए ट्रैक हरदिया के टोनवा, राइटर राजा रंगीला। पर्सनल सॉन्ग लिखवा सकते हैं हमारे नंबर पे इस कॉल करके, इस पे कॉल करके अच्छा से अच्छा दामों में। तो आप लोग से रिक्वेस्ट है, अगर आप लोग हमारे चैनल पहली बार है तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिएगा ताकि हमारा हर वीडियो आने वाले आपको फ्री में मिलता रहे। तो ज़रूर, और गाना कैसा लग रहा है ये भी कमेंट ज़रूर कीजिएगा, अच्छा है ख़राब है, कैसा कैसा सॉन्ग लिखवाना चाहते हैं ये भी कमेंट कीजिएगा हमारे चैनल के माध्यम से। और कहाँ से हैं वो भी कमेंट कीजिएगा, किस म्यूजिक मतलब किस स्टूडियो से गाने वाले हैं वो भी कमेंट कीजिएगा, ठीक है। तो चलिए ना देरी करते हुए सुना रहे हैं। अरे सूती उठी रो है रतिया के कोनामा में, रतिया के कोनामा में, अरे घुटी घुटी रोबा है मोरा सोनामा रे। अरे सूती उठी रोबा है रतिया के कोनामा में, रतिया के कोनामा में, दो बार है। अरे सूती उठी रोबा है रतिया के कोनामा में, रतिया के कोनामा में, अरे घुटी घुटी रोबा है मोरा सोना रे। ये हरदिया के टोनवा वाला पे है, तो आप लोगों को पता ही चल रहा होगा। तो आप लोग देखिए पूरा गाना तैयार है। ये देखिए अब मुखड़ा हो चुका है, अब अंतरा सुना रहे हैं। हाँ तो आइए फर्स्ट अंतरा ऐसे है। अरे अंदरे अंदर ही तड़पे आ कोई ना मजबूरी समझे कि जे नाही पैते हमरा बिन ई सोई सोई जा कि सोई सोई जानू कलपे। ऐसे गाइएगा कि अंदरे अंदर ही तड़पे आ कोई ना मजबूरी समझे कि जे नाही पैते हमरा बिन ई सोई आ सोई कलपे। उसके बाद क्रॉस लाइए। अरे अंदरे अंदरे है घुटी रोबे होतैया ना फोना मारे, होतैया ना फोना मारे, अरे यही सोची रोबे हमर सोना रे, अरे यही सोची रोबे मोरा करे जावा रे। अब आइए सेकेंड अंतर है जो कि सुना रहे हैं। देखिए अरे देखला सपना सब होते चोरा चोरा रे, अरे हो जैते राजा रंगीला से दूर रे, अरे जैते ससुरवा सब से होते मिला घोरा रे, अरे होते मेरा गोरा रे, आके खोसते के सिया में फूल रे। उसके बाद क्रॉस लाइन है। और लब कुश राघव रघुआ करतया वह छो नाम रे, करते रोजे छो नाम रे, यही सोची रोबै हमर सोनामा रे, अरे घुटी घुटी सोची रोबै सोनामा रे। आप लोग देखिए ये गाना बहुत छोटा था जो कि अच्छा से अच्छा लिखा गया है। अरे सूती उठी रोबा है रतिया के कोनामा में, रतिया के कोनामा में, अरे सूती उठी रोबा है रतिया के सोनामा बैठिए के कोनामा, अरे घुटी घुटी रोवा है मोरा सोनामा रे, और यही सब सोची रोवे करे जा। कुछ इस तरह से सैड सॉन्ग में गाइएगा। और हमारे चैनल पहली बार है तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिएगा। ये देखिए मुखड़ा, ये देखिए फर्स्ट अंतरा, ये देखिए सेकेंड अंतरा, पूरा गाना रेडी हुआ है। ये देखिए ट्रैक है हल्दिया के टोनवा ट्रैक, ट्रैक पे जो कि ट्रैक आप लोग को बता देते हैं हरदिया के टोनवा वाला है। राइटर में राजा रंगीला, ये पर्सनल सॉन्ग। तो चलिए ना देरी करते हुए अब अच्छा से गाइएगा। चलिए जय हिंद, जय भारत।